कृष्णा जी कहाँ से हैं? बलवाहा से। ऊपर बातों पर लेकर नीचा बातों पर अब ही जरूरी सुन ले हाथ नहीं के घोपल। ऊपर बातों पर लेकर नीचा बातों पर अब ही जरूरी सुन ले हाथ नहीं के घोपल। कवनो कहे हो ने कवनो कहे हे ने बा, कवनो कहे हो ने कवनो कहे हे ने बा। तलो के संचालू कहर ये कर ढोरी के ने बा, तलो के संचालू कहर ये कर ढोरी के ने बा, तलो के संचालू कहर ये कर ढोरी के ने बा। आरके रानी की तरफ से कृष्णा जी कहाँ से हैं? मालविया टंची तबिया बोलाई ऊपर से नीचे ले बाटे गेलाई। मालविया टंची तबिया बोलाई ऊपर से नीचे ले बाटे गेलाई। लागताटे महालई पियो रछेने बा, लागताटे माल ई पियो रछेने बा। तलो के संचालू कर एकर ढोरी के ने बा, तलो के संचालू कर एकर ढोरी के ने बा, तलो के सोनो चालू कर ढोरी के ने बा। रिजवान मोटर गैरेज डीजे कृष्णा राजा। आवतिया है ने तो साध सनी सना लहंगा में बाटे एकरा कुछ देखा जाना। अवधि से राइटर थारू साधन निशाना अनुराग मिसाइल बाटे कुछ देखा जाना। रसदार चीज देख आइल एने बा, रसदार चीज देख आइल एने बा। तलो के संचालू कर एकर ढोरी के ने अपने नाम की मिक्स बनाने के लिए संपर्क करें मिक्स बाय कृष्णा राजा बलवाहा। तलो के सोनो चालू कर ढोरी के ने बा।